अस्सलामुअलैकुम स्टूडेंट्स। अॼु आउं तव्हांखे बायोलॉजी जे हिकु टॉपिक वायरस जे बारे में ॿुधाईंदुसि त वायरस छा थींदो आहे, उनजी डिस्कवरी जे बारे में ॻाल्हाईंदासीं, स्ट्रक्चर जे बारे में, ऐं इहो लिविंग थिंग आहे या नॉन लिविंग थिंग आहे उनजे बारे में ॻाल्हाईंदासीं। इन खां अलावा हिन जो जेको कुझु बीमारियूं अहिड़ियूं थियनि थियूं जेके वायरस जे सबबु थियनि थियूं उनजो बि ज़िक्र असां कंदासीं, ऐं आख़िर में असां हिन जी वैक्सीनेशन, हिन जे इलाज जे बारे में कुझु ॻाल्हाईंदासीं त वायरस जो जेको इलाज आहे या वैक्सीनेशन आहे त उनजो फंक्शन छा आहे। अॼोको टॉपिक तव्हांजे लाइ तमामु ज़्यादा इंट्रस्टिंग ऐं उन सां गॾोगॾु इंफॉर्मेटिव साबित थींदो। त पाण स्टार्ट करियूं था। सभिनी खां पहिरीं तव्हांखे इन जो इंट्रोडक्शन ॾियां त लफ़्ज़ वायरस जी माना आहे पॉइज़न यानी ज़हर। अच्छा, इहो जेको वायरस आहे इहो एतिरो त नंढो थिए थो जो हिनखे असां आम अखि सां पंहिंजी ॾिसी नथा सघूं, पर हिनखे आम माइक्रोस्कोप सां नथो ॾिसी सघे। हिनखे ॾिसण जे लाइ ख़ासि हिकिड़ी पावरफुल माइक्रोस्कोप यानी इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोप जी ज़रूरत पवंदी आहे। ऐं हिकु जॻह ते मूं ईअं पढ़ियो त वायरस एतिरो त नंढो आहे जो जेकॾहिं बैक्टीरिया खे बि ॾिसण जी ताक़त हुजे आहे त जेकॾहिं बैक्टीरिया कंहिं चीज़नि खे ॾिसी सघंदा त उहे वायरस खे बि आम तौर ते न ॾिसी सघंदा, उन्हनि खे बि माइक्रोस्कोप जी ज़रूरत पवे आहे, एतिरे क़दुरु वायरस नंढो थिए थो। ऐं वायरस खे नॉन सेल्यूलर पैरासाइट चवंदा आहिनि। नॉन सेल्यूलर इन जे लाइ जो हुन में सेल न हूंदो आहे, जॾहिं त पैरासाइट इन जे लाइ चवंदा आहिनि जो तव्हांखे ख़बर आहे त पैरासाइट जो मतिलबु उहो आहे त उहे चीज़ूं जेके ख़ुदि कुझु न कनि पर पंहिंजे होस्ट मतिलबु जिते उहे रहनि था उन जानदार जूं मटेरियल, उन जानदार जो ब्लड या वरी उनजो जेके न्यूट्रिएंट्स वग़ैरह उन ते गुज़ारो कनि, उन्हनि खे पंहिंजे इस्तेमाल में आणीनि त उनखे पैरासाइट चइबो आहे। ऐं इहो जेको वायरस आहे उहो बि बिल्कुलु इनएक्टिव हूंदो आहे, बिल्कुलु मुर्दा हूंदो आहे जॾहिं हू ॿारु हूंदो आहे, पर जॾहिं हू इंटर कंहिंजी बॉडी में थिए थो पोइ उहो वायरस जेकॾहिं कंहिं इंसान, जानवर या कंहिं बूटे या कंहिं बैक्टीरिया जे अंदर में इंटर थिए थो, तंहिंखां पोइ उहो पंहिंजो पाण खे एक्टिव करे वठे थो ऐं उते जा जेके सेल उन जा जेके आहिनि उन्हनि खे इस्तेमालु करे उहो पंहिंजो पाण खे एक्टिव करे थो। इन जे लाइ हिनखे नॉन सेल्यूलर पैरासाइट चवंदा आहिनि। इन खां अलावा बैक्टीरिया जो जेको वायरस आहे उहो जानवरनि खे बि नुक़सानु पहुचाए थो, ॿूटनि खे बि नुक़सानु पहुचाए थो, पर उन सां गॾोगॾु ही बैक्टीरिया खे बि नुक़सानु पहुचाए थो। हिकिड़ा एनिमल वायरस हूंदा आहिनि जेके इंसाननि खे, जानवरनि खे ऐं पखियुनि खे नुक़सानु पहुचाइनि था। हिकिड़ा प्लांट वायरस हूंदा आहिनि जेके ॿूटनि खे या वणनि खे नुक़सानु पहुचाइनि था, ऐं हिकिड़ा जेके बैक्टीरियोफेजिस हूंदा आहिनि उन्हनि खे बैक्टीरियोफेजिस वायरस चइबो आहे, जेके बैक्टीरिया खे नुक़सानु पहुचाइनि था। इन खां अलावा हिननि में हिकु ख़ासियत हूंदी आहे त हे रिप्लिकेशन कंदा आहिनि, मतिलबु पंहिंजो पाण खे वधाइण जे लाइ पंहिंजो कापियूं ठाहींदा आहिनि। जीअं आम तौर ते जानदार जेके हूंदा आहिनि उहो पंहिंजी रिप्रोडक्शन कंदा आहिनि, सेक्शुअल हुजे या असेक्शुअल यानी जिन्सी या गैर जिन्सी तौर ते पैदाइश जो अमल कंदा आहिनि, पर हीअ जेके वायरस आहिनि इन्हनि में सेक्शुअल या असेक्शुअल, जिन्सी या गैर जिन्सी पैदाइश न थींदी आहे। इहे पंहिंजो पाण खे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु रिप्लिकेशन जे तौर ते, मतिलबु पंहिंजो अलॻि अलॻि कापीस ठाहींदा आहिनि, उन तौर ते ई पंहिंजो पाण खे अॻिते वधाइनि था। ऐं इहो बि तॾहिं थिए थो जॾहिं हू होस्ट जे अंदरि रहनि था, पर जॾहिं ॿाहिरि रहनि था त पोइ उहो पंहिंजो पाण जी मतिलबु रिप्लिकेशन नथा करे सघनि, होस्ट जे अंदरि अची करे इहे रिप्लिकेशन जो अमल कनि था। हाणे वायरस जी डिस्कवरी जे बारे में ॻाल्हाईंदासीं। त वायरस खे डिस्कवर करण में ॿियनि साइंटिस्ट बि पंहिंजो आउटपुट ॾिनो हो, पंहिंजो वर्क कयो हो, पर हिन जो जेको क्रेडिट आहे उहो सभिनी खां पहिरीं रशियन बायोलॉजिस्ट आइवानोव्स्की खे ॾिनो वञे थो। ऐं उन ई इन खे जेको सो डिस्कवर कयो हो हिकु टोबैको लीव्स, मतिलबु तंबाकू जेको आहे उनजो बूटो, उनजे पत्ते खे, पन खे उहो इन्फेक्ट थियल हो, त उनखे उन वधीक जेको रिसर्च करे ऐं उन खां पोइ इहो पतो लॻायो त हिन में जेको इन्फेक्शन आहे उहो हिकु वायरस जे करे आहे। ऐं इन अहिड़ी तरीक़े सां उहो पहिरियों दफ़ो जेको वायरस खे डिस्कवर कयो वियो ऐं इहो ॿुधायो वियो त इहो बि जेको जानदारनि खे लॻे थो ऐं अहिड़े तरीक़े सां इहो नुक़सानु पहुचाए थो, त हिन जो जेको डिस्कवरी जो क्रेडिट आइवानोव्स्की रशियन बायोलॉजिस्ट खे ॾिनो वञे थो 1892 में, 1892। त वायरस जी स्ट्रक्चर कहिड़ी रीति थियल हूंदी आहे त तव्हांखे ॿुधायां त हिन में हिन जो जेको कोर आहे उहो हिकु न्यूक्लिक एसिड RNA या वरी DNA जो ठहियलु हूंदो आहे, ऐं हिन जे सराउंडिंग में हिकु प्रोटीन हूंदो आहे जंहिंखे कैप्सिड छॾींदा आहिनि, मतिलबु हिन में या त RNA हूंदो या त DNA हूंदो आहे। ऐं इन जो चौधारी जेको प्रोटीन हूंदो आहे
ऐं जेके कैप्चर सरींदा इहो हिन जी बनावट आहे, इहा हिन जी साख़्त आहे। ऐं इन खां अलावा हिन जो जेको हिकिड़ो पासो जेको हूंदो आहे उहो थोरो ब्रॉडर मतिलबु वेकिरो हूंदो आहे, ऐं ॿियो जेको हिन जो एंड हूंदो आहे ॿिए पासे खां इहो नैरोवर हूंदो आहे, यानी सोढ़ो हूंदो आहे। जेको ब्रॉडर आहे उनखे हिन जो हेड चवंदा आहिनि, ऐं जेको नैरोवर जेको साइड आहे उनखे हिन जो टेल चवंदा आहिनि। इन खां अलावा हिन में सेल वॉल या न्यूक्लियस या साइटोप्लाज्म जेको आम जानदारनि में थींदो आहे पर हिन में मौजूदु न हूंदो आहे, एब्सेंट हूंदो आहे। इन बारे में ॻाल्हाईंदासीं त उहे ख़ासियतूं जेके वायरस के लिविंग थिंग या नॉन लिविंग थिंग ॿई चीज़ूं कंसिडर कराइनि था। जेकॾहिं तव्हां खां केरु सवाल पुछे त वायरस लिविंग आहे या नॉन लिविंग आहे त तव्हांजो जवाबु हुजणु घुरिजे त इन में ॿिन्ही जो ख़ासियतूं मौजूदु हूंदियूं आहिनि। हाणे उन्हनि ख़ासियतुनि जे बारे में ज़िक्र कंदासीं त कहिड़ियूं ख़ासियतूं हुनखे लिविंग थिंग कंसिडर करण ते मजबूर कनि थियूं ऐं कहिड़ियूं चीज़ूं हिनखे नॉन लिविंग थिंग कंसिडर करण ते असांखे मजबूर कनि थियूं। हाणे जेके लिविंग थिंग्स जूं इहे जेके ख़ासियतूं कैरेक्टरिस्टिक्स इहे आहिनि जो सभिनी खां पहिरीं तव्हांखे ख़बर आहे त हिन में RNA या DNA जो न्यूक्लिक एसिड हूंदो आहे ऐं साइडनि खां हिन जो मतिलबु सराउंडिंग में हिन जे प्रोटीन हूंदो आहे कैप्सिड। हाणे इहे जेकी चीज़ आहे ज़ाहिरी ॻाल्हि इहो मटेरियल जेको आहे हिन में जानदारनि में ई मौजूदु हूंदो आहे, गैर जानदारनि में इहो चीज़ मौजूदु न हूंदी आहे। त हिकिड़ी इहे पॉइंट। इन खां अलावा हिकु ॿी चीज़ जेकी हिनखे जानदार कंसिडर कराए थी उहो इहे जो हिन में म्यूटेशन थिए थी, मतिलबु पंहिंजो पाण खे ई तब्दील करे थो। हाणे कुझु हिते तव्हां सां हिकिड़ी ॻाल्हि शेयर करे वञा त कुझु ॾींहं अॻु हिकु अमेरिकन न्यूज़ पेपर न्यूयॉर्क टाइम्स जी हिकिड़ी रिपोर्ट मूं पढ़ी त उन्हनि ॿुधायो पियो त साइंटिस्ट हिन ॻाल्हि में परेशान आहिनि त जेकॾहिं उन्हनि कोरोना जी वैक्सीन ईजाद कई त छा आहे जो वायरस जी इहा ख़ासियत आहे त उहो म्यूटेशन करे थो, माना पंहिंजो पाण में तब्दीली आणे थो, त छा उहो वैक्सीन उन वायरस ते असरअंदाज तॾहिं थी सघे थी जॾहिं उहो पंहिंजो पाण जी साख़्त खे तब्दील करे सघे थो, यानी म्यूटेशन करे थो। त इहो साइंटिस्ट जे लाइ तमामु ज़्यादा चैलेंज बणिजंदो जो कोरोना खे उहे ख़तमु था कनि, पर जेकॾहिं उहो म्यूटेशन करे थो, पंहिंजे पाण खे तब्दील करे थो, तॾहिं बि उहो उन ते असरअंदाज वैक्सीन थी सघे। त इहो हाणे आईंदे वक़्तु ॿुधाईंदो, पर इहा जेकी चीज़ म्यूटेशन वारी जेकी हिन में ख़ूबी आहे जंहिंमें ही जेको सो कंसिडर कयो वञे थो लिविंग थिंग्स में। हाणे ॿी ॻाल्हि जेके नॉन लिविंग थिंग्स जे बारे में त कहिड़ी तरीक़े सां ही नॉन लिविंग थिंग असांखे लॻे थो त पहिरीं ॻाल्हि त ही होस्ट सेल खां अलावा मतिलबु जेकॾहिं इन्वायरमेंट में मौजूदु आहे त बिल्कुलु इनएक्टिव आहे, मतिलबु एक्टिव न आहे। त जेकॾहिं का जानदार चीज़ हूंदी आहे त उहो एक्टिव हर जॻह ते हूंदी आहे, पर ही इन्वायरमेंट में इनएक्टिव आहे। अंदरि जॾहिं वञे थो के पंहिंजो होस्ट या जेको शिकार जंहिंजे अंदरि वञे थो त उनखे उनजे सेल में अंदरि अची करे हू पंहिंजे पाण खे एक्टिव करे सघे थो, पर उनखां अॻु हू बिल्कुलु इनएक्टिव हूंदो आहे। इन खां अलावा ॿी कॉपी हिन जी जेकी नॉन लिविंग वारी आहे उहो इहे जो ही क्रिस्टलाइज़ेशन मतिलबु पंहिंजा क्रिस्टल ठाहे थो, त इहा बि जानदार पंहिंजे क्रिस्टलाइज़ेशन नथा कनि, हीउ वायरस करे थो। त इहा हिन जी ख़ूबी जेको हिनखे नॉन लिविंग जेको सो बणाइण ते असांखे मतिलबु मजबूर करे थी, सोचण ते असांखे मजबूर करे थी। इहे कुझु ख़ासियतूं हुयूं जेके लिविंग ऐं नॉन लिविंग वारी ख़ासियत। हाणे चंद ज़िक्र कंदासीं उन्हनि बीमारियुनि जो जेके वायरस सबबु थियनि थियूं, त उन में हिकु बीमारी आहे पोलियो जी। ऐं पोलियो जी जेकी बीमारी आहे उहो पोलियो जो वायरस सबबु थिए थी, ऐं इहो पोलियो जो वायरस ॿारनि ते अटैक करे थो ऐं उन्हनि खे माज़ूर बनाए छॾे थो। हीअ पूरी दुनिया हींअर पोलियो फ्री थी चुकी आहे, मतिलबु दुनिया में कंहिं बि मुल्क में पोलियो न आहे सवाइ असांजे प्यारे मुल्क पाकिस्तान में, जो असांजे मुल्क में पाकिस्तान में अञा ताईं पोलियो जो वायरस हले थो। मतिलबु त ॿारनि हर साल 150-200 खां जेके ॿार इन्फेक्ट थियनि था, माज़ूर थियनि था, केसिस ज़ाहिर थियनि था। त इहे जेको पाकिस्तान खां सवाइ पूरी दुनिया हींअर फ्री थी चुकी आहे, ऐं WHO ऐं यूनाइटेड नेशंस जूं जेके बि तंज़ीमूं आहिनि पूरी दुनिया जो, त उन्हनि जी इहा कोशिशि आहे त पाकिस्तान में ज़्यादा खां ज़्यादा वैक्सीनेशन असां कराए उनखे पोलियो फ्री, पूरी दुनिया खे पोलियो फ्री कराए छॾियूं। इन खां अलावा हिकु बीमारी आहे स्मॉल पॉक्स, यानी माता जी बीमारी। अॼु खां 50 या 60 साल अॻु इहा बीमारी पैदा थी हुई माण्हुनि में, ऐं इहा फैली हुई। मतिलबु त स्मॉल पॉक्स जी इनखे सिंधी में माता चवंदा आहिनि। इहा माता जी बीमारी एतिरी फैली जो पूरा ॻोठनि में माण्हुनि खे तमामु ज़्यादा नुक़सानु पए थो। केतिरा ई माण्हू इन बीमारी सबबु माज़ूर थी विया, वफ़ात करे विया। ऐं इन्हनि में ईअं थींदो जिन में पूरी बॉडी ते नंढा नंढा डॉट सुराख थियनि था, ऐं जंहिंमें पीप वग़ैरह भरिजी वञे थो, ऐं इहो तमामु ज़्यादा ख़तरनाक बीमारी हुई उन वक़्त में।
ऐं पोइ उते वरी गवर्नमेंट जी तरफ़ां वैक्सीनेशन जो अमल कयो वियो ऐं वैक्सीनेशन खां पोइ वरी उनखे बीमारी ते कंट्रोल कयो वियो। इन खां अलावा मीज़ल जी बीमारी आहे, यानी असां उनखे सिंधी में उरड़ी या उरी चवंदा आहियूं, जंहिंमें बुखार थींदो आहे। उनमें पूरे बॉडी ते जेके माण्हुनि खे या ॿारनि खे ख़ासि तौर ते थियनि था, रेड कलर जा डॉट वग़ैरह थियनि था उरड़ी जे करे, त इहो बि वायरस हिकिड़ो थिए थो जेको फीवर सां गॾु ॿारनि खे जेको सो लॻे थो, या आम माण्हुनि खे, ॿियनि माण्हुनि खे बि, वॾनि माण्हुनि खे बि इहा बीमारी लॻे थी। ऐं रेबीज़ जो ज़िक्र करियूं, जो रेबीज़ जेको छिते कुते जो जेको मतिलबु डॉग जेको हुजे थो, उनजो जेको चक जेको उनजी ज़बान ते इहो वायरस मौजूदु हूंदो आहे, उहो जॾहिं इहो चक पाईंदो आहे कंहिं बि ॿार खे, त उहो ॿार जेको आहे उनजे डायरेक्ट ब्रेन ते, उनजे दिमाग़ ते वञी अटैक कंदो आहे। इहो बि वायरस आहे जंहिंखे रेबीज़ जो वायरस चवंदा आहिनि। ऐं HIV एड्स जो वायरस बि हिकु फैलियो हो कुझु वक़्तु, अञा ताईं कुझु सिंध जे शहरनि में उहो मौजूदु आहे, पर दुनिया में उहो ज़्यादा तौर ते इन जे करे नुक़सानु थियो। ऐं HIV एड्स इहो बि वायरस जे करे इहो मतिलबु त बीमारी थिए थी। इन खां अलावा कॉमन फ्लू वग़ैरह जेको ज़ुकाम वग़ैरह थिए थो, इहो बि वायरस जे करे थियो। इहो वेदर चेंज जे करे इहो फ्लू थिए थो, ज़ुकाम थिए थो। ऐं हीअं ताज़ो जेको मौजूदा वक़्त में कोरोना वायरस जेको हली रहियो आहे, इन तमामु ज़्यादा दुनिया खे जेको सो तबाही मचाए छॾी ऐं दुनिया खे तमामु ज़्यादा परेशान कयो आहे। त इहो बि हिकिड़े क़िस्म जो जेको वायरस आहे, जंहिंजे बारे में पूरी डिटेल आउं तव्हांखे ॿुधाए चुको। ज़िक्र करियूं था वैक्सीनेशन जो, त हिन जो वैक्सीनेशन जो तरीक़ेकार छा आहे, त आउं तव्हांखे ॿुधायां न त वैक्सीनेशन ऐं क्योर इहे ॿ कुझु अलॻि अलॻि चीज़ूं आहिनि। मतिलबु वैक्सीनेशन उते थींदी आहे जेको बिफोर डिज़ीज़ थींदी आहे, मतिलबु जेकॾहिं बीमारी जो पहिरीं जेकॾहिं एहतियात तव्हांखे अलाह न करे जेकॾहिं लॻी न हुजे, तॾहिं उहो तव्हांखे वैक्सीनेशन थी सघे थी। त उहो वायरस तव्हां ते जेकॾहिं अटैक करे थो या तव्हांजी बॉडी में एंटर थिए थो, त उहो उनखे वैक्सीनेशन जे करे जेके इंसान जी बॉडी में इम्यूनिटी पैदा थी वञे, ताकी तव्हां जेको उहो तव्हांखे बीमारी न लॻे, उहो वायरस तव्हां ते असरअंदाज़ न थी सघे। ऐं इहो बिफोर डिज़ीज़ हूंदो आहे, आफ्टर डिज़ीज़ न हूंदो आहे। जीअं तव्हांखे एग्ज़ाम्पल ॾियां, जेकॾहिं ॿार खे पोलियो, सभिनी ॿारनि खे वैक्सीन कराई वेंदी आहे, ओरल वैक्सीन जेकी कराई वेंदी आहे, पूरे सभिनी ॿारनि खे कराई वेंदी आहे। पर जेको ॿार जेको पोलियो थी वियो आहे, त पोइ उनखे वैक्सीनेशन घटि थींदी आहे, या उनखे करण जो को फ़ाइदो न आहे, छाकाणि त उनखे ऑलरेडी उहा बीमारी लॻी चुकी आहे, ऑलरेडी उहो वायरस पंहिंजो कमु ॾेखारे चुको आहे। हिन खां अलावा ॿियूं जेके बीमारी थींदियूं उनजी वैक्सीन, हाणे वैक्सीनेशन छा थी थिए, ही वायरस जेकी डिज़ीज़ हूंदी आहे, इन जो ज़्यादा खां ज़्यादा डिपेंड करे थो होस्ट जेको आहे, पोइ अहिड़ी ॻाल्हि उहो इंसानु आहे या जानवर आहे, त उनजी बॉडी में जीअं अलाह सां असांजी बॉडी में हिकु इम्यूनिटी रखी छॾी आहे, मतिलबु क़ुवत मदाफ़ित रखी छॾी आहे, जंहिंसां जेके असांजे जेके जिस्म में एंटीबॉडीज़ आहिनि, जेके उन्हनि बैक्टीरियाज़ या वायरस सां विढ़नि था, त हिन वायरस खे ख़तमु करण जे लाइ ज़्यादा खां ज़्यादा बहितर आहे, हिन खां बचण जे लाइ ज़्यादा खां ज़्यादा बहितर आहे त असांजी इम्यूनिटी ज़्यादा हुजे, सुठी हुजे, ताकी असां वायरस सां मुक़ाबिलो करे सघूं। ऐं हीउ जेको ॿारनि जो जेको इम्यूनाइज़ेशन जो जेको हलंदो आहे, डोज़ हलंदो आहे, तव्हांखे ख़बर जेको ॼायल ॿाहिरि खां BCG जी वैक्सीनेशन, पेंटा, नेमोकोकल वग़ैरह, ऐं मीज़ल जी वैक्सीनेशन, पोलियो जी वैक्सीनेशन, इहे सभु ॿारनि खे जेके टुका लॻंदा आहिनि, इहो बि इन जे लाइ ताकी ॿारनि जी बॉडी में उहो इम्यूनाइज़ेशन, उहो इम्यूनिटी ठही वञे, जेको जेकॾहिं उनखे बीमारी वग़ैरह का लॻे त उहो उनखां पंहिंजो पाण खे बचाए सघे। बाक़ी इन खां अलावा उनजो जेको इलाजु ॿियो जेके लॻी थी वञे, त पोइ बीमारी के अहिड़ा वायरस आहिनि जंहिंजे करे उनजो इलाजु मुमकिन थिए थो, पर कुझु अहिड़ा बि वायरस आहिनि जंहिंजो इलाजु बीमारी लॻण खां पोइ हेसि ताईं अञा ताईं न थियो आहे। जीअं पोलियो जो जेको आहे, जेकॾहिं को ॿार माज़ूर थी वियो आहे, त पोइ उनजो रिकवर करणु तक़रीबन इम्पॉसिबल आहे। मूंखे उमेदु आहे अॼोको क्लास तव्हांखे इंफॉर्मेटिव लॻो हूंदो ऐं इंट्रस्टिंग बि लॻो हूंदो, इन मां तव्हां कुझु हासिलु कयो हूंदो। जेकॾहिं तव्हां पंहिंजे तरफ़ां का ॻाल्हि ऐड करणु चाहियो त तव्हां मूंखे मैसेज करे सघो था। ऐं इन खां अलावा हिकु ॿी ॻाल्हि तव्हांखे चवंदुसि, त मुंहिंजी इहा कोशिशि हूंदी आहे त जेके बि टॉपिक्स आहिनि तव्हां सां, जेके साइंस या इंग्लिश जा जेके टॉपिक्स आहिनि, उनखे आऊं तव्हांखे कॉन्सेप्ट तव्हांजो क्लियर करे वञा उन टॉपिक्स जे बारे में। बाक़ी तव्हां ते इहो फर्ज़ु आहे थिए थो त तव्हां उनखे ज़्यादा खां ज़्यादा वरी स्टडी करियो, ताकी उहो तव्हांजी चीज़ यादि थी वञे, तव्हांजी चीज़ क्लियर थी वञे। पंहिंजो ख़्यालु रखिजो, दुआनि में यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।